आदमी कब ले जीही या कब ले मरी पटना में। आदमी कब ले जीही या कब ले मरी पटना में। बताई ना ये साहब तैयारी एसएससी के कब ले करी पटना में। बताई ना ये साहब तैयारी एसएससी के कब ले करी पटना में। 4 साल भइल आदमी अभियो घरे जात नहीं खे। 4 साल भइल आदमी अभियो घरे जात नहीं खे। साल पर साल बीतता आयोग के कुछ बुझात नहीं खे। रिजल्ट के वेट में आदमी कब ले जरी पटना में। रिजल्ट के वेट में आदमी कब ले जरी पटना में। बताई ना ये साहब तैयारी रेलवे के कब ले करी पटना में। बताई ना ये साहब तैयारी रेलवे के कब ले करी पटना में। टाइम से चुनाव होता टाइम से सरकार बनता। टाइम से चुनाव होता टाइम से सरकार बनता। एगो स्टूडेंटे बाड़े जरा पे केहू कुछ ना कहता। सरकार के आस में आदमी कब ले गरी पटना में। सरकार के आस में आदमी कब ले गरी पटना में। बताई ना ये साहब एनटीपीसी के तैयारी कब ले करी पटना में। बताई ना ये साहब एनटीपीसी के तैयारी कब ले करी पटना में। पढ़े के मिली एक दिन यह इतिहास लिखा जाए। पढ़े के मिली एक दिन यह इतिहास लिखा जाए। रूम रेंट भरत भरत लागत कुल घर बेचा जाए। रूम रेंट भरत भरत लागत कुल घर बेचा जाए। एसएससी के बेतरनी से आदमी कब ले तरी पटना में। एसएससी के बेतरनी से आदमी कब ले तरी पटना में। बताई ना ये साहब सीजीएल की तैयारी कब ले करी पटना में। बताई ना ये साहब सीजीएल की तैयारी कब ले करी पटना में।